नमस्कार सलाम अलैकुम। हमार परिचय बा कि हमार राज्य बिहार ह जौन नाही ढेर दूर बा। आ जिला हुए गोपालगंज आ थाना बैकुंठपुर बा। पोस्ट हटे राजापट्टी। उहवे स्थान सोनासती बासाहा में घुसेम ओकरा लगले जगदीशपुर बा। जिला हुए गोपालगंज आ थाना बैकुंठपुर बा। आगही बाटे अलेपुर, पिछही कतालपुर, लुतरी में बासाहा दाहिनई हरपुर बा। जिला हुए गोपालगंज आ थाना बैकुंठपुर बा। हमरा किहाँ पढ़े खातिर हतिये चुकी से बचवन सन के जिद बा। आ तनकिए दूरी पर मंदिर आ कुछिए दूरी पर मस्जिद बा। उहाँ सभे मिलजुल के रहेला, बनल रहेला भाईचारा। आ घरवे के सामने बा इमाम साहब के चौतारा। नाम है जियाउल हक टाइटल अंसारी। आ ननकी लइकवन सन के तनको दिक्कत ना होला, नियरे बा आंगनबाड़ी। नहरियो ध के आएम तो पहलही गोपालपुर बा। आ जिला हुए गोपालगंज आ थाना बैकुंठपुर बा। धन्यवाद।